आम्हाला सांगण्यासाठी आनंद होतोय आज की खूप वर्षानंतर आमच्या वाड्यावरती 2017, 7 आणि 8 म्हणजे त्याप्रमाणे एकच फिगर येऊन सगळे लोक एक झालेले असतात। या वर्षाच्या दिवाळीपासून आमच्या या भुरग्यांच्या मनाने सर्वांनी किती घातले देवा खबर, त्यांच्या तिथले एक जावपाचे आम्ही किती ते करून दाखवचे म्हणून। ह्याच्या पहिले आमच्या वाड्यात असल्या प्रकारची कसलीच कामां जाय नसली किंवा कसलेच प्रोग्राम ऐकून नसले। बेस्तारचो भजन सोडून बेस्तारचो भजन देवीचो वाढदिवस आणि देवीची जत्रा हे सोडून आमच्या वाड्याच्या आनी कसले कार्यक्रम जाय नसले। पण ह्या भुरग्यांनी पुढे सरले आणि म्हाका म्हणपा लागले, काका तुम्ही जर आमकां सपोर्ट करता तर आम्ही पुढे वयता। हांवें म्हणलें असल्या कामाक हांव सदां तुमच्याच न्हू आख्या सालेगांवा फाटल्यान आहा म्हणून। आणि त्याप्रमाणे त्या भुरग्यांनी दिवाळी पासून कॉमेस केले आणि दिवाळीच्यान आज पर्यंत तेंच्यांनी जो कार्यक्रम हातीन घेतलो तो यशस्वीरित्या आणि फुल स्विंग सक्सेस करून दाखवला। आमचो क्लब अजून हे जावन नासलो, ओपन जावन नासलो, तेन्ना विदाउट क्लब आम्ही ते तेन्ना कार्यक्रम केले। पण त्या कार्यक्रमाक आमकां कोण आडवाय येयलो किंवा परीक्षेक केले तेंच्यांनी आमकां सांगले, तुम्ही अशें जर करता तर तुमकां फुडें करियर करपाची आहा जाल्यार तुम्ही क्लब रजिस्टर करा म्हणून। क्लब रजिस्टर करपाक काही कायदे आहा, त्या कायद्या प्रमाणे सगळे आम्ही कागदोपत्री तयार केला आणि सभासद निवड करून क्लब सुद्धा तयार केला। आज आम्ही म्हाका खूप खुशी दिसता 19 डिसेंबर गोवा लिबरेट जाल्ल्या दिसाक सालिगांव सालिगांव युनायटेड साल्मोना युनायटेड अँड आर्ट अँड कल्चर क्लब स्थापन जालो म्हणून सांगपाक। आणि तुमकां सगळ्यांक खुशी आसतली की तुमचे भुरगे असे आता पुढे सरतात म्हणून। आयच्या 19 डिसेंबर ह्या बऱ्या दिसा श्री शर्वाणी मातेच्या आशिर्वादान तशेंच जाणट्यांच्या मार्गदर्शन आणि भुरग्यांच्या एकवटान जो ग्रूप आमचो जाला ताका तुमी बऱ्या भशेन साथ दितली अशी आशा बाळगता। नमस्कार, हांगा शर्वाणी मातेक वंदन करून तसेच आजचे श्री शर्वाणी युनायटेड स्पोर्ट्स अँड कल्चरल ग्रुप हाचे प्रेसिडेंट म्हणून निवड जाल्लेले पाटील बाब, वायस प्रेसिडेंट रिया माळीक, सेक्रेटरी आणि बाकीचे सभासद ट्रेजरर हांकां मनापासून हुनहुनीत परबी दिवन तांकां ह्या क्लबाक जे आमी मेंबरूय म्हणून निवडून आयल्या सगळे एकमतान एकजूट धरून काम करून ह्या वाडो साल्मोना म्हणून फेमस आसा सगळ्याकूच, ह्या वाड्यार उदरगत करपा खातीर सगळ्यांचे जर हात असे मजबूत जावन एकवटान जर सगळ्यांनी काम केलें जाल्यार दुसऱ्या बाकीच्या वाड्यार आनी गांवांकूय एक एग्जाम्पल म्हणून आमी सेटअप करून दितले अशी हांव देवा कडेन मागणी करता आणि बरेपणान हो क्लब फुडें सरतलो अशी आशा दवरता।